अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम सरनसरिया पांध में इरफान जान अहमदानी जो इंतखाब वाजिद अली अहमदानी जो ही बेहतरीन नज़म। हिन समय एक सार में पियो तरामा तार में, हिन समय एक सार में पियो तरामा तार में, ऐश टिरीअ में फुलिया रवांगे थो पियल खुद खे भाया। तनाई सिगरेट जियां मूंखे छिकींदी थी रहे, कमरे जूं भितियूं मूंखे तकींदियूं थियूं रहनि। मेज़ ते पखिड़ियल किताबनि में पियो ॻोल्हियां पाण खे, तस्वीर तुंहिंजी साम्हूं रखी आऊं सोचियां पियो इहो तूं रवांगे मां सड़ी जे थियो हुअसि सुर में, जियां अख में तूं पाई हा मूंखे थोरो भाई हा। हिन उतर जी ओत ते हेकलो आऊं ईअं पियो बरां ॼण हुजां फानोस सुरूपा माड़ीअ जो, ऐं विछोड़ो खलजी जियां तलवार ताणे थो बीहे। वक़्तु तातारीअ जियां सिंध मुंहिंजे भाग जी बाव बणिजी भेले वियो, रूपले रड़ कोन कई मूं ते कारूं झर किरियो। कल तुंहिंजे वार ताजो अख जे कींजर मथां टा खाई आड़ियूं उॾियूं मुंह में मुआसब मेंदरा। अख जे कींजर मथां टा खाई आड़ियूं उॾियूं मुंह में मुआसब मेंदरा। काक मुंह में पई डहे तूं नए सिर नाज़ सां, काश तंहिंखे ठाही हा मूंखे थोरो भाई हा। तूं फजर जी बांग हुए मुंहिंजे मन काफ़र लहे, या फुटी प्रभात जो को भजन कालीदास जो। साज़ तो में सुर हुआ तासिन जा ताल, सारी गामा गिर हुआ रक्स में रूम जो। तासिन जा ताल ऐं सारी गामा गिर हुआ रक्स तो में रूम जो। छेर तुंहिंजे पेर जी कंध भर किराए छॾिया, गांठ ऊंचा ॻाढ़ा गिबरू तो में सिंधू जा वर घणा, साऊं सिधे रस्ते जियां मुंहिंजे पासे में फुटा। दर्द सभु बिबरनि जियां वाइदा चीगम जियां तो चॿाड़े उछले छॾिया। दर्द सभु बबरनि जियां वाइदा चीगम जियां तो चॿाड़े उछले छॾिया। सूर जी सुरकी भरे गीत ॾेई मूं पी छॾिया, घोर पंहिंजीअ में तो घेरे ईअं न मूंखे घाई हा मूंखे थोरो भाई हा मूंखे थोरो भाई हा।